बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सदाइती सबका बुख न बासे का, जेही तेही ज़ात जी जुंबश काने जा, मूंसे हले सा जा जी मिठो न करे। जे लतीफ़ अॼु लतीफ़ियात एडमिन पैनल जा दोस्त ऐं ॿिया लतीफ़ जा पारखू सुघड़ परे परे खां ॿिया दोस्त साईं इरशाद रेगारी जा दोस्त पहुता आहिनि। जुॾो लॻ फ़क़ीराणा कख ते। आऊं निहायत शुक्रगुज़ार आहियां असांजे एडमिन साथी साईं इरशाद अली लेगारी साहब जो, जंहिं लतीफ़ी फ़िक्र ते हीअ ख़ूबसूरत कचहरी मुनक़द कई। साईं मुंहिंजा लतीफ़ जो फ़िक्र ऐं लतीफ़ ते ॻाल्हाइण तमामु हिकिड़ी वॾी ॻाल्हि आहे। असां तिफ़िल मकतब आहियूं। ऐं पंहिंजी ॻाल्हि कंदुसि, मूंखे एतिरी ॼाण न आहे जो लतीफ़ जे हिकिड़े बैत जी गहराई में वञी सघां। लतीफ़ जे बैतनि जी, लतीफ़ जे फ़िक्र जी असां सदद करियूं था, असां उनखे सम्झण जी दावत करियूं था, पर ॾाढो ॾुखियो अमल आहे, ॾाढी ॾुखी ॻाल्हि आहे। फ़िक्र लतीफ़ ते जेकॾहिं असां हिकिड़े बैत ते बि अमल करियूं, रुगो पढ़ूं न, रुगो सम्झाणियूं न ॾिसूं, पर उन ते जेकॾहिं अमल करियूं त हिकिड़ो दोस्त हिकिड़े बैत ते अमल करे त हीअ जेका असांजी सिंध प्यारो मुल्क पाकिस्तान ऐं पूरी दुनिया जेका आहे, असांजो मुआशिरो उहो अमन सलामती मुहबत जो गहवारो थी वञे। लतीफ़ असांखे उहो दर्स ॾिए थो जेको अॼु ताईं सवाइ क़ुरान मजीद जे ॿियो को बि आसमानी किताब या को मुहक़क़, को शाइर, को नज़रियो ॾियण वारो ओलह जा कई नज़रिया जेके पेश कया जिन, उन्हनि सभिनी अहिड़ा नज़रिया पेश कया जिन खे को न को वरी उहो रद्द कंदो आयो। पर लतीफ़ जो उहो फ़िक्र आहे जंहिंखे लतीफ़ क़ुरान शरीफ़ जी रोशनी में पेश कयो आहे ऐं उनखे रद्द करण जी कंहिंमें जुरत कोन्हे। लतीफ़ जेको आहे उहो आलमी शाइरनि खां बि मथे, सभिनी शाइरनि खां मथे, ऐं उहो आऊं नथो चवां, उहो तव्हां नथा चओ, पर उहे जिन पूरनि शाइरनि आलमी शाइरनि खे पढ़ियो आहे, उन्हनि लतीफ़ खे इहा सनद ॾिनी आहे। त लतीफ़ जो जेको फ़िक्र आहे उन ते अमल करियूं। मुंहिंजी सभिनी खे अपील आहे त जेको बि लतीफ़ जो फ़िक्र आहे उहो असांजी कामयाबी जी, असांजे बच्चनि जे रोशन मुस्तक़बिल जी, असांजे मुआशिरे खे सुधारण जो हिकिड़ो नज़रियो आहे। लतीफ़ उहो ई दर्स ॾिए थो जेको क़ुरान पाक ॾिए थो। इन करे मुंहिंजी इहा सभिनी जी इहा आहे दोस्तनि खे गुज़ारिश, अचो त गॾिजी फ़िक्र लतीफ़ खे आम करियूं, फ़िक्र लतीफ़ ते अहिड़ियूं कचहरियूं मुनक़द करियूं। ऐं हीअ जेका कचहरी आहे, हीअ जेका औताक़ आहे, इहा सदाईं इन फ़िक्र खे आम करण लाइ कोशां आहे। इन करे आऊं जस ॾियां थो साईं फ़क़ीर ग़ुलाम हैदर लेगारी ऐं संदसि फ़र्ज़ंद इरशाद अली लेगारी ऐं ॿिया जेके बि उन जा भाइर आहिनि, साईं एजाज़ लेगारी, साईं सलेमान लेगारी ऐं ॿिया जेके बि उन जा फ़र्ज़ंद आहिनि, उहे सभई हिते महिमाननि जी ख़ातिरदारी कनि था, ख़ातिर तवाज़े कनि था, ऐं हिते उन्हनि खे घुराए उन्हनि खे लतीफ़ जे फ़िक्र सां गॾु असांजे ॿिया सिंध जा जेके बि वॾा ॾाहा सुठा शाइर आहिनि, उन्हनि जी शाइरी ॿुधाइनि था। ऐं औताक़ी कल्चर जेको असांजो सिंध जो कल्चर आहे, उन ते ई औताक़ पूरी लहे थी। औताक़ूं ॿियूं बि आहिनि, पर साईं असांजे मुख़्तियार लेगारी साहब इहा ॻाल्हि कई त उहा बंगला आहिनि, पर हीअ औताक़ उहा आहे जेका लतीफ़ जो दर्स ॾिए थी ऐं बिल्कुलु पंहिंजी सकाफ़त जो ओञाण पेश करे थी। ऐं साईं इरशाद लेगारी जे कई बैत अर्पींदुसि, जोॻीअड़ा जहान में नूर ई नारी ॿरी जिन ॿारी,
आउं न जीअंदी उन रे। जीअ लतीफ़।